चल हो बना खिया देहनी सब कोई के ठीक हो गई। लेकिन कुछ कह बड़ जेठबानी वहाँ के घरे अला पना सेवा सत्कार उतना बढ़िया से करेनी आ सबसे बढ़िया हमारा जीजा जी के रहन अच्छा लगेला। हम तो ये सोचतनी ना पता नहीं हमारा दू चार दिन से हमारा मन में काहे ये बात घूमता कि पहले जीजा जी हमारा मिल गई रहती तो हम शादी ब्याह कर ले रहती उतना नहीं अच्छा लगी ना हमरा के कि का बताई। लेकिन ए बेरा हम ना डराई जा तनी जो बैठ के इंतजार करब आ जितना हमरा मन के बात बाटे कुल जीजा जी से कह दे। लेकिन डर लागे लगता वहाँ के का सोचम आकि हम सरहज होके हमरा से वैसे कहतरी जाए द सोचे वाला सोचल करी लेकिन कह देबे बेरा। मन करता ठंडा पिए के। हाँ तो एक ठंडा मंगा दे तनी भौजाई आइल बिया वगैरह के किस्म किस्म के ना कुल मंगा के खियाम पियाम तो कही ना कि बड़ जेठ बाड़ी इनकरा के गोई रहनी है तो आजादी जो दिन बिया तो ये दिन ना आदमी से बढ़ के पैसा रुपया बाटे। जा तनी पूछ लेबे कि माजा पियबू आकि निमका पियबू हम जा तनी पूछ ले तनी ओकरी बाद वहाँ से कह दे तनी लियावे के। कहो जी सुनी ना का कनी ना आकि एगो माजा लियाई ना मजा लिया हाँ तनी दे दिया जाए उनकरा के मजा मार ले के करा के कनिया के। अरे तुम कर तो दिएबे करी लेकिन तू है का ना होलिया में बैठल बड़ू का हो गई का हो गई। अरे तो ए जब भसुर बाड़न कि हुलिया एथु करे के बाटे मोर जरे बैठल बनते में का दिक्कत बा। एकदम साफ बुढ़िया हो गल बड़ू। अबे कोनो गांव में से यस त का कह सके चंदनवा वो कपार पर से लुगा नीचे गिरा अरे तो के हुआ त आ ठेवना तले गोड़ देखावतिया बैठल बिया। सुनाओ तनी कि हेंगने राखे नी मेहरा रुके हम सुनाओ तनी कि तू तर करत अड़ू तवन का कहतनी करो तनी कुछ नहीं की करो तनी हमर सरहज के देखत अड़ू के तर रहत अड़ी कपार पर से लुगा त कबो गिरते नहीं खे। आज ले त ई बात हमके ना सिखैले रहनी संस्कार बड़ा भौजाई के होते संस्कार हमके सिखा कम से कम उन करो के देख के तो तू सीख। हाँ उनकरा छोट या हमनी के बड़ जेठ है आप तो ई नहीं देखा तनी कि बड़ जेठ बानी जाकी का लेके सुतर पलंगा पता ना देखबी झड़ुए लगावे आई रही घरवा में तो इहे कुल बात काम बा। बतिया तनी का बोल दे तोरा कुछ समझ बोले का नहीं बात खे। तो दूसरा से बोले जाई का आपसे ना बोलम तो कतना मजरिया तुम तो हो जी उनका से पूछ ले। अब हम उनकारा से पूछे जाएंगे का हो गई जीजा जी हैं कोनो बात में जीजा जी खा ले जीजा जी होई कहली जदी अब हमर बहिन नहीं के तो साली या चाहे सरहज उहे ना बाड़ी बड़ा लेकिन गर्मी ले सता हो गर्मी लेसी ना आपके कहता नहीं कि कूलरवा का हुए थो बदलवा दी कौन वो दुनो ओरिया का जलिया। अरे बैग पैसा 1 रुपया होइए नहीं के तहार तो कूलरे ऐसी भागत रहेला ई ना सोचलो कब कल बेना डोला के काम चला ली। हम बेना ना डोले भल से ऐसे साड़ी से हाँ के दे हवा लगी कौन तेरे सी हाँ के ना जी एकदम कि ना चाही कूलर ना चाही एसी जिया आ राजा की कोरा में मजा बेसी कहां कोरा में आवत 24 घंटा कोरा में रही कोरा में आवते नहीं को कहतलू कोरा में मजा बा। सुनी सौ बात के बाद कि जाके ठंडा लेके आई उ तो हम लेके आइबे करम तू ना कहबू तबो लेके आई। हम ना कहम तो हां तब अरे बाप रे बाप हम देखा तनी जहिए से हमर भौजाई आइल बिया तहिए से बुझाता टे कि हाँ चली इहे ओके के चाही ठीक बा। जान करू उ न हितगण मेहमान बाड़ी हमनी हाँ खाती इहे ओके के जतने चाही सेवा पानी कइल ले ना उनकरा के ओतने उ हमनी के जेहन त नाव लिहन गावे हम इहे चाहे नी आके देखी एंगन हमके फल से एथु करी लेकिन हमर नैहर के हुआ तो आता ना कह दी कि मने लागे ना जन्नी। अरे तू टेंशन मत लो उनका हम कपार पर चढ़ा लेम हो टेंशन का लेवे के बाद जब आओ तनी मजा जब लेके पेंशन टाइम टाइम से आइए जाता तो लेके आई मजा मारल दिए बरा का घर में रही हो हां कुछ कहे दादा हमारे इतना तो सुविधा बढ़िया हो गल बा कि हम सास ससुर पेड़ पौधा लगा देले बना तो घर में तू होता ता के आदमी बहरी बैठता थे अब तनी हे बाप का उनकर के बोला के लेके आई केहू देखबो करी तो गांव के त एंगल छिनार हम सामार कुल देवर लगे समाज लेवे कि इनकर भौजी आइल पड़ी ऐसे ना लेके ले जाता नहीं जे नीमन हवा लागत है देखो ना मोबाइलवा तो छोड़ देनी घर आवे में के तरह से मांगे जाई दीदी अही द ये जो किया है तू ही चला बनी गेलू बे तो कोई ना देखियो लोग तो कैसे कि फलाना बके आइल में भौजाई ये बारी बगीचा घुमती है तो ये बता तबे ले घर में खोजत नहीं रहुआ के का हो गई खाना खाए खातिर बक्का खाना खाए के बाटे हो
उतना गर्मी लागत है, कितना अच्छा लागत जी। अच्छा लगबे करला। तू कहलू ना कि आबनी तो ना रहे, हम ये कुछ से तू कके ना रहनी कि अक्सर हुआ बानी केहू देखे सुने वाला बाना। जीजा जी कहाँ गइनी ह? हई देखो ना बड़ा जीजा जी के पूछो तारू। तो मान ली कि कवन कही कि 2-4 गो ननद बाड़ी लोग। एगो काम कान खोल के सुन ले एगो बात तो। आइल बार तो मैं ढील हेर के साफ कके तो जइह। अरे दीदी अभी रहब हमके लगता है कि 10-15 दिन रहब, कोनो दिक्कत नहीं है ना रह के। 10-15 दिन ना तू बबुआ के पापा जरे तू हमेशा हमेशा खाती रह ना, तू हमेशा हमेशा खाती हमर सब तो बन के रह जा। हाँ जी दीदी जी, होइसे कहतनी या रह जाए तो रउआ से बर्दाश्त ना होई, सोच ली होइसे कहतनी। देखो एगो लड़का बा ना, हां लड़का पर हम संतोष कर ले। चली कहला बे कोयला में धरती आसमान के फर्क होला जी। जैसे ऊ तहरा का पूछत रहता नहीं वैसे तू पूछत रहता है। अब मान देखी उल्टा मत सोचब, समझनी। अभी एगो जीजा बनी तो मान लिया अपना जीजा से कोई मजाक ना करे, तो दूसरा की नंद से हमर हिम्मत ना करेला कि हम दूसरा से मजाक करे जाई। एगो अपन बटले बानी तो कने के खावले ले रहती, खा पे के जहां घूमे के बाद घूमती, जहां झाड़ मार देती। गिरोच बना दिया तो साजी खाने दाल भेज देतनी, हम भेज देतनी रउआ का। अब माने हमारे रहते रउआ काम करब, ऐसे बतियावतनी। एगो उठी लेके लौकत हो आ ढील दे दीदी तो नई खे, लेकिन जीजा जी घरवा ना रही ना तो बड़ी न उदास लागेला। जीजा जी सोचली चल जब जीजा जी किए से तब कैसन लागी ई बताव। रोज फोन करके हम जा देबू हां के कि रोज हमरा घरे आवल करे, चाहे हमरे के लेके चली अपने घरे। देखा तू कहलो ना कि रहे लगम तो कैसे हमारे से इतना हद से ज्यादा प्यार करेनी ना कि मुंह से मजाक कर सकत है, लेकिन शरीर से डोंट टच माय बॉडी। नहीं सही बात बाटे, ऐसे करे के भी चाहिए जी। हमारे एक जना बानो लेकिन से हंसब बोलबो ना करे ना कने चली खाना। हमर भाई मौगा ना हो जनलू रउआ ना ऐसन बात बतियावे नी कि चली चल के खा पी ले। चल तनी गोड़ा थले रउआ तेल लगा दे। आ बाक रे खाली तेल लगा दी खिसिए मत हो कि बड़ो के मजाक करतनी का ना जी दीदी अपने से ना कोई हंसी मजाक करला कि जइयान कोई से मजाक करे। चल ई बाकी हमने के सच में कहत न कनिया आ कि ननद भौजाई के जोड़ी मिलेला हमने के ना मोटे मोटे का। चल जका अनाजे ऐसा कि पता रही रहलू खा पी के कैसन हो गइल जका। लेकिन ना बगैचा में से दीदी मन नहीं खे करत जाए, मन करत ये खटिया लिया जे बिछा के चल सुत लिया रही। बिछा देतनी चल हेने से आड़ आ कोई देखी त का कही जी। देखी त का अरे का करतल जे हो तन की खानो दाना के नहीं के से पूछत रे भैया, खाना आदमी खयन के ना जी जी ए का हो का करतनी आ जी? गइलू। अरे का करत के बानी बैठ के आ सोचत हई न कि तन की दो और खाना केहू लेके आईत त खा के आ जैती दलानी में तनी आराम करे। हाँ खा ले। और रउआ तो घरे पोते नहीं खे चलत, पता ना कहाँ फरार रहतनी। हमरा से डरा के ना न कि आइल बड़ी तो खर्चा करवाई। हां ए तोरा के जरे काहे के डराइम हो, हम डराए वाला बानी। यही से घरे नहीं खी रहत। ना ना जान तड़ू एगो तू मेहरारू हो गइलू, एगो हमार में हो गइल, 2-3 मेहरारू 22 हो, यही से हमें घरवा में ना रहल चाही ना। देखिए रउआ से हमरा बात कहे के बड़ी 3-4 दिन से मन करता, लेकिन हम रउआ से कही नहीं खी पावत। देखो जवन बात बा तवन न साफ साफ खोल के कह का बात बा, लागत कि डरा मत सच कह दे। कह। देखो तू डराइबू हम कोनो तार भसुर थोड़े लागम कि हमरा से डरा तो जमन तारा खिसियाम ना ना। देखो हम कहे के खिसियाइम हो, डर लागत जी। देखो डरा मत का कौन बात बा रउआ से ना। अरे हमरा से का हमरा से भइल बा बताइबू तब न। रउआ से प्यार हो गया। ए मर्द ई का कहतड़ू त देखिए खिसियाई मत। अब देखो हम खिसियात नहीं खी, लेकिन ई बताओ हमरा से तारा प्यार हो गइल बा, हमार मौगी का सोची। देखिए सोचे वाला का ना सोची, लेकिन कोई एक आदमी पर रहता, एगो घर वाली एगो बाहर वाली जरूर रखत हवे, समझनी। बाप रे बाप, एगो घर वाली एगो बाहर वाली, जनाता काम गबलाई काम और दे। देखो जब उतना तू जिद धर तड़ू न तो हम जा तनी अबे दलान में, ठीक न, आ एकांत में हो के एक बारे में सोचब, ठीक न। अब सोचब जब ना हमरा तुरंत जवाब चाहेला, ठीक बटे।
बोली ना दी दिक्कत बता बोल दी हमें एक बार अपने मर्द के बुला के गाड़ी धके चल जाता ना महाराज दिक्कत थोड़े बा हमारा कब के। बोझू कि हम झाकहू ना आई बोसन अब देख माने खिसिया गइलू तन के हमारा के समय दो। ना हम समय में ना अब भी हमरा जवाब दे। गजब मेरा रिबिया रे मर्दे, आज प्यार के इजहार कैलस, आज एकरा के जवाब चाहता। देखो आज भर हमारा खाली समय दो, ठीक ना? मोबाइल दे, मोबाइल घर ही बा, तो हम फोन करके जाते नहीं उनका के बुला लेते नहीं। सोच समझ के हम बताई। बतावा हो इनका तो मत दिमागे चढ़ गई। हाँ सोचनी है कि हमरा यही बेरा जवाब दे दी, अब का जानी हाँ दी हाँ कि ना दी हाँ। अब हमरा पूछाते नहीं कि हे भगवान कोई देश की हाँ ठीक बटे तोहरा से हमरो प्यार हो गइल बा, लेकिन ये मत कहस कि ना हो हम तोहरा से प्यार ना करी ना ते जाने निकल जाई। फिर इनका सोचा कब हम खड़ा होखब तो हम लजाए लगब हो दादा, हमरा जाए के हिम्मत करी। हाँ जाता नहीं जाके खाना उना दे देना ती अभी दीदी से कह दी तो कहब कि खाना ना दिली हमरा मर्दा के। चलो तनी जा दे, लेकिन जौन दिल का बात रहल कही तो दिहनी, एगो मन में हिटकुट तो ना न रही ना कि ना कहनी। यही बेरा हम जवाबो ले ले बबे आवतनी तो। हम तो मर्दे बड़ा समस्या में पड़ गइल बानी, हमारा बुझाते नहीं है कि हम का करी या का ना करी। एगो हम, एगो हमार मेहरारू, एगो हमार सरहज, 3 गो आदमी का करी मर्दे, हमारा तो समझ में नहीं आवत। कहीं हौल हलिया ना हो जाई, 2 नाई पर चढ़ना तनको बुझाते नहीं खे का करी हम। हमार मेहरारू एकरा बारे में जान जाई न तो बड़ा ना खिसी आई ना। प्यार कोई ठीक नहीं खे, शादी बियाह हो गई हो ये कुल करब, लेकिन नाहियो प्यार मोहब्बत करब तबो ना शिकायत बा ना। प्यार मोहब्बत कर ले पानी पी ले। आ गलू द बाप रे गर्मी। आज हमरा के जवाब दे दें ठीक बटे, अब बहाना मत करी। रोज समय मंगले रही हम समय दे दिले। तू टेंशन मत ल, हम ना सोच समझ ले बानी। का सोचनी है? हाँ देखो सोचे के तो ये सोचनी है ना कि जवन होई तवन देखल जाई, ठीक ना? तू इस जगह पे रह, हमार मेहरारू के सवत बन के रह, हमार मेहरारू बन के रह, हमार रानी बन के रह, मैं हमारा धन के मालकिन बन के रह। देखो हाँ तो ना मत कहीं ना दी धरती पे गोड़ ना रही उतना खुशी की मारे। आ वैसे भी न हमार मौगी न हमारा जाने कि हमारे से बड़ रही हो, देखेलू ना बुढ़ा गइल बिया। काश हमार बियाह तहारा से भई रहित तो बढ़िया न रहे। ओकरा के देखी ना न तब समझ कि घिने भरेला। चली ना हम ही यार वो बियाह खोल जा भाग चली जा। ए त बियाह कइल कौनो बड़की बात बा? तू रह ना मालकिन बन के, बियाह करबू चाहे ना करबू मैं कमाओ हुए ना जाई। कने दीदी के तब छोड़ दी। देखो तू हमारा घर के मालकिन बन के रह। हाँ। हाँ अब तो हम ना जाए, जो ना 15-20 दिन में जाए वाला रही ना, अब हम ना जाए। अब हम रहब 2-3 महीना। अरे 2-3 महीना कौन ची सालों भर जिंदगी भर तू इजे रह तारा के बगे देता। ये अब तहार घर है, अपन घर है। रउआ हमके मिलबो कैनी ना तो नंदोही के रूप में ना मिलनी, इहे पहले मिलल रहती तो हम सच कहतनी कि रउए ले बियाह कर ले। अरे हम का बताई, जवन हमार बियाह हो गइल न ओकरा लेके हमार किस्मते जर गइल। देखेलू ना दांत आगे के फेंकले हियो, ओठ मोटे मोटे बा। हमारे नियन छोटी गो बिया, अरे तन के हमारा से लंबा रहित तो एगो बतियो रहित। हम आपके मन पसंद जग बानी ना। एकदम तू सुगर सागर बाड़ू, हमारा से कतना बाड़ू तो तू 20 ना बाड़ू हो। तहार लोग लेके तो लमछर लमछर ना हो जा। ठीक बाटे चलिए आज एक थरिया में खाना खाई जा। सुन ले बानी कि एक थरिया में खैला से प्यार बढ़ेला ना। तो हम चाहत नहीं कि प्यार बढ़े लेकिन कम मत हो। एके थरिया में खइला से ना बढ़ेला। हम तहारा के खियाई ना तू हमारा के खियाइबू तब प्यार मोहब्बत बढ़ी। आज तो ना हम खुश बानी ना जी, अब का बताई रउआ से खुशी का हमरा ठिकाना नइखे। चली तो पहले पानी पिया करे के झूठ कह देले हम तब विश्वास करम। चलो चले तब खाना खाए के चल ये कहीं में ना तब सुते के। अरे बाप हो बाप, हम तो ना जानत रहनी कि हमर भौजाई है तो हंसी मजाक हम करत हन तो इहे कह दे। आय कैसे कहत या ऊ कैसे कहतनी? आय कैसे कहतनी कि पुअर पतर नियर लागे ले लधभेसर नियर, तू जेवन कहबू तेवन करब। आ ई खेलबड़िए कहतिया आ कि हमरा के लेके भाग चली न
बियाह कर ले रहती रहो। अरे दादा हो दादा, हम कहो तनी कि काहे हमेशा मेरे मर्दे के पूछती या हैं। ए भगवान, ई सब बाजा बाजे से पहले करे जैसे विदाई कईल बहुत जरूरी बाटे। अब सोच ले बनी कि का करे के बा, चुपचाप हाला गुला नहीं करे के करा के हटा देवे के बाटे। आ भाइयों से ना बताई, आखिर बताई एगो भाई एगो भौजाई मार दे खीस पीस में मर जहन कहीं तो फिर फोन लगावे तो पहले भाई की कह दी कि आके ले जो बबू हमारा काम ओरी आ गइल कुल ना चाहिए करा हम आराम ना करब। हेलो, खुश रह, कुल ठीक है बाटे, का करत रह? अच्छा ना तो सुन बबुआ, आवा लिया जा। अरे हमारो कुल छोड़ा, मान ल कि अकेले तू कहिए ले रह, लिया जा। अच्छा जौन बात है हम अपन देख लेम कह लेम, कहिए ले रही हमरा के सेवा करे खातिर के। अरे खिसियात नहीं कि रे पागल। हाँ ठीक बाटे, हम बोल देते तैयार होके के आवा सरदने लिया के चल जा। ठीक बा, फिर वैसा काम पड़ी तो हम फोन करम, पहुँचा दी हो चाहे जाके तार जीजा लिए है ना। काहे ना हो, हम तुम्हारे बारे में ना सोचब तो के सोची बताव। कौन जे माई बिया के हुए सोची, माई चाहे बड़ बहन बानी चाहे कुछ भी बानी, हम ही ना बानी, हम ही ना सोचब, के सोचे वाला बतारा बारे में ना। कहले बनैब खैब, हम भेजा तनी। ठीक बा ठीक बा, हाँ ठीक बा, रख, खुश रह। अरे बाप हो बाप, हम का अपन भाई से कहीं कहता इतना का जल्दी रह, तू तो कहत रही कि अभी इतना दिन रखम, इतना दिन रखम, का कहीं मतलब भाई जीते जी मर जाई। कतना भरोसा करके खेलवड़िया के भेजले रहे। जतनी कह देबे, जतनी कह देबे कि अब तू तैयार रह, जतनी जौन लागी तब ओकरा के निकाल के दे दी, कह दी ऐसा कह के भेज दी कि ओकरा बुझाई ना। आ तब इनकरा के हम बताई, तनी चल जाब तब इनकरा के बताओ, तनी आओ तो लंग सुती है कि ना पलंग पता मारब के गद दे नीचे गिर जाए नती तनी आमस।